ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। आठवां अंतर्राष्ट्रीय योग दिवस काली 21 जून के देश भर म मनाए जाही। ये मौका म राजधानी रायपुर के चंदखुरी के माता कौशल्या धाम ले लोगन योग अउ संयम के पाठ सीखही। प्रदेश म पाछू 24 घंटा म होए रद्दा दुर्घटना म पांच झन के मौत होगे, उहें तीन झन घायल होगे हें। अउ मौसम विभाग ले मिले खबर के मुताबिक प्रदेश के कतकोन जगह म छुटपुट बरसा के संग एक दू जगह म गाज गिरे अउ भारी बरसा होए के दे गे हे चेतावनी। अब समाचार विस्तार ले। आठवां अंतर्राष्ट्रीय योग दिवस काली 21 जून के देश भर म मनाए जाही। काली होवइया अंतर्राष्ट्रीय योग दिवस के पूरा तैयारी कर ले गे हे। एसो अंतर्राष्ट्रीय योग दिवस आजादी के अमृत महोत्सव बछर म होवत हे। एखर सेती देश के 75 प्रतिष्ठित जगह म योग दिवस मनाए जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली मैसूर के मैसूर पैलेस ग्राउंड एक सामूहिक योग प्रदर्शन म हजारों प्रतिभागी मन संग शामिल होही। प्रधानमंत्री ह अंतर्राष्ट्रीय योग दिवस ल सफल बनाए अउ योग ल लोकप्रिय बनाए के आह्वान करिन हे। ओमन किहिन कि एसो अंतर्राष्ट्रीय योग दिवस के विषय हरय मानवता के लिए योग। एसो अंतर्राष्ट्रीय योग दिवस म एक आने आकर्षण गार्जियन रिंग होही। ये एक रिले योग स्ट्रीमिंग कार्यक्रम हे, जेमा विदेश म भारतीय मिशन कोति ले राखे गे अंतर्राष्ट्रीय योग दिवस कार्यक्रम के डिजिटल फीड ल एक संघरा ले जाही। कतकोन केंद्रीय मंत्री आने-आने जगह म योग कार्यक्रम म भाग लिही। एती छत्तीसगढ़ म घलो काली अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म कार्यक्रम राखे गे हे। ये मौका म रईपुर के चंदखुरी के माता कौशल्या धाम ले लोगन योग अउ संयम के पाठ सीखही। मुख्य कार्यक्रम योग आयोग के अध्यक्ष ज्ञानेश शर्मा के अगुवई म कौशल्या मंदिर परिसर म काली बिहिनिया 7 बजे राखे गे हे। ये बेरा म योग प्रशिक्षक अउ योगाचार्य के देखरेख म 1200 ले जादा प्रतिभागी योगाभ्यास, प्राणायाम अउ ध्यान करही। उहें, भारत सरकार के सूचना अउ प्रसारण मंत्रालय के केंद्रीय संचार ब्यूरो कोति ले कबीरधाम जिला के भोरमदेव मंदिर परिसर म अंतर्राष्ट्रीय योग दिवस म केंद्रीय जनजातीय कार्य मंत्रालय के राज्य मंत्री रेणुका सिंह के मौजूदगी म कार्यक्रम होही। एती मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मंत्री, विधानसभा अध्यक्ष, संसदीय सचिव, विधायक, आयोग प्राधिकरण के अध्यक्ष अउ सदस्य मन ल मुख्य अतिथि के रूप म नाम बताए गे हे। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत कोरबा जिला के कार्यक्रम म मुख्य अतिथि के रूप म शामिल होही। गृह मंत्री ताम्रध्वज साहू दुरूग, पंचायत अउ ग्रामीण विकास मंत्री सरगुजा जिला के कार्यक्रम म संघरही। इही बीच राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ल अंतर्राष्ट्रीय योग दिवस के बधई देवत किहिन कि हर एक मनखे ल योग ल अपन जिनगी म शामिल करना जरूरी हे। ओमन किहिन कि रोज योग करे ले शरीर स्वस्थ होए के संगे संग मन के एकाग्रता बाढ़थे। बिलासपुर जिला के रतनपुर तीर रद्दा दुर्घटना म चार झिन के मौत होगे, उहें एक झिन गंभीर रूप ले घायल हे। खबर के मुताबिक ये सबो झन कोरबा के रहवइया रिहिन, कुछु काम बर रईपुर आए रिहिन हे अउ काली रतिहा कोरबा बर लहुटत रिहिन। इही बेरा रतनपुर के भरारी गांव तीर भिनसरहा कार ह एक खड़े ट्रक ले टकरा गे। ये दुर्घटना म चार झन के मौकच म मौत होगे। मौत होए लोगन म एक झिन माईलोगन शामिल हे। गंभीर रूप ले घायल एक आने मनखे ल अस्पताल म भर्ती कराए गे हे। उहें, कोरबा जिला के बालको क्षेत्र म एक कार के अंते-तंते होके पुलिया ले नीचे गिरे म कार म बइठे एक मनखे के मौत होगे अउ दू झन घायल होगे हें, जउन ल इलाज बर अस्पताल म भर्ती कराए गे हे। रायगढ़ जिला के खरसिया थाना क्षेत्र म काली बिहिनिया मांड नंदिया म जोरदरहा बहाव के सेती एके परिवार के पांच झिन बोहा गिन, जेमा दू झन के बुड़े ले मौत होगे। उहें, तीन झन ल गांव के लोगन के मदद ले बाहिर निकाल ले गिस। खबर के मुताबिक, ये सबो झन खरसिया के मदनपुर के रहवइया हरय। इतवार के बिहिनिया परिवार के जम्मो झन नंदिया म नहाए बर गे रिहिन। इही बेरा नंदिया के जलस्तर बाढ़े ले सबो झन बहाव के चपेट म आ गिन। तीर तखार के लोगन मन कोनो किसम ले तीन झन ल बाहिर निकालिन, फेर दू झिन नाबालिग भाई बहिनी नंदिया के तेज बहाव म बोहा गे। पुलिस अउ रेस्क्यू टीम ह नंदिया के संगे संग तीर तखार के क्षेत्र म खोजबीन शुरू कर दे हे। कुछ एक घंटा बाद एमा ले एक झिन नोनी ला रेस्क्यू टीम ह नंदिया ले बाहिर निकालिस। ओखर हालत गंभीर रिहिस हे, जउन ला खरसिया अस्पताल म भर्ती कराए गिस, जिहां इलाज के बेरा ओखर मौत हो गे। उहें, रेस्क्यू टीम कोति ले 24 घंटा म तलाशी के बादे आज लापता बालक ला ढूंढ निकाले गिस, फेर पानी म बूड़े ले ओखर मौत हो गे रिहिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ के गांतापार जंगल सीमा ले लगे लांजी बालाघाट सीमा म आज पुलिस अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ होइस। मध्य प्रदेश के हॉक फोर्स ह सीमा म बड़े कार्रवाई करिस, जेमा तीन झिन माओवादी मारे गिस। खबर के मुताबिक, पुलिस ल बालाघाट क्षेत्र के ग्राम पंचायत खांडापाड़ी के कंदला गांव के जंगल म बड़ संख्या म माओवादी मन के रेहे के सूचना मिले रिहिस हे। एती कोंडागांव जिला के मर्दापाल थाना क्षेत्र म माओवादी मन ह मुखबिरी के शक म गांव के एक झिन मनखे के गोली मार के हत्या कर दीन। ईस्ट कोस्ट रेलवे संबलपुर रेल मंडल के टिटलागढ़ थेरूबाली सेक्शन म ट्रैफिक कम पावर ब्लॉक के काम करे जाही। एखर सेती कुछ एक गाड़ी के अवई जवई प्रभावित होही। एमा निजामुद्दीन विशाखापट्टनम सुपरफास्ट एक्सप्रेस अपन तय बेरा 7 बजे ले 6 घंटा अबेर ले चलही। ये गाड़ी निजामुद्दीन स्टेशन ले करीबन 1 बजे रवाना होही। उहें, दुरुग ले रवाना होवइया दुरुग राजेंद्र नगर साउथ बिहार एक्सप्रेस काली 21 जून के रद्द रही। प्रदेश के लोक निर्माण मंत्री ताम्रध्वज साहू ह किहिन हे कि रईपुर के लोगन ल बहुते जल्दी एक्सप्रेसवे के सौगात मिल जाही। ओमन किहिन कि एक्सप्रेसवे के निर्माण काम आखिरी चरण म हवय अउ एखर लोकार्पण जल्दीच करे जाही। श्री साहू ह बतइन कि छत्तीसगढ़ म पाछू 3 बछर म करीबन 1500 करोड़ के लागत ले 172 ठिन पुल बनाए गे हे। अउ अब मौसम के हाल। प्रदेश म मानसून आ गे हे। राज्य के कई ठन जिला म पाछू 2 दिन ले हल्का ले मध्यम वर्षा होवत हे। उहें, तेज हवा अंधड़ के सेती प्रदेश के कई ठन जगह म पेड़ अउ बिजली के खंभा गिरे के समाचार हवय। खबर के मुताबिक, काली रायगढ़ जिला म अंधड़ के संग होए बरसा ले कतकोन जगह बड़े-बड़े पेड़ धराशायी होगे, संगे संग कुछ एक जगह के बिजली के खंभा घलो गिर गे हे। उहें, गाज गिरे ले कई ठन सब स्टेशन ल नुकसान पहुंचे हे, जेखर ले क्षेत्र मन म बिजली गोल रिहिस। एती बीजापुर म घलो अंधड़, बरसा अउ गाज गिरे ले बिजली के तार टूटे हे अउ कई ठन पेड़ गिर गे हे। अवइया 24 घंटा म प्रदेश के कतकोन जगह म गरज चमक संग छींटा बौछार होए के संभावना हरय। मौसम विभाग ले मिले खबर के मुताबिक, एक पूर्व पश्चिम द्रोणिका पश्चिम उत्तर प्रदेश ले बांग्लादेश तक बने हे। उहें, एक आने द्रोणिका दक्षिण छत्तीसगढ़ ले दक्षिण तटीय आंध्र प्रदेश तक बने हे, जेखर प्रभाव ले बरसा होए के संभावना हे। उहें, एक दू जगह म गाज गिरे अउ भारी बरसा के चेतावनी दे गे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। बिलासपुर के आईजी रतनलाल डांगी ह किहिन हे कि बोरवेल खुला छोड़े म बोरिंग खोदइया अउ ओखर मालिक दोनों ऊपर एफआईआर दर्ज करे जाही। उहें, आईजी ह संभाग के लोगन ले अपील करिन हे कि अइसन किसम के जानकारी मिले म तुरते पुलिस ला सूचना देवंय। अउ राजधानी रईपुर के छत्तीसगढ़ पंडरी हाट बाजार म चलत जगार मेला ला 5 दिन बर अउ बढ़ा दे गे हे। अब ये मेला 24 जून तक चलही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। आठवां अंतर्राष्ट्रीय योग दिवस काली 21 जून के देश भर म मनाए जाही। ये मौका म राजधानी रईपुर के चंदखुरी के माता कौशल्या धाम ले लोगन योग अउ संयम के पाठ सीखही। प्रदेश म पाछू 24 घंटा म होए रद्दा दुर्घटना म पांच झन के मौत अउ उहें तीन झन घायल होगे हें। अउ मौसम विभाग ले मिले खबर के मुताबिक, प्रदेश के कतकोन जगह म छुटपुट बरसा के संग एक दू जगह म गाज गिरे अउ भारी बरसा के दे गे हे चेतावनी। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।